का शहद स्वस्थ होखेला। यहाँ शोध का कहत बा शहद 300 से अधिका किस्म में पावल जाला जेकर स्वाद, रंग आ गंध अलग अलग होला। शहद में प्रोटीन, विटामिन, खनिज अवूरी एंटीऑक्सीडेंट जैसन जरूरी पोषक तत्व भरल होखेला। एकरा अलावे एकर स्वास्थ्य के अवूरी अद्भुत फायदा भी बा, जैसे कि पहिला, एकरा में जीरो फैट अवूरी तनिका मात्रा में कार्ब्स, विटामिन, खनिज अवूरी कैलोरी होखेला, जवना के चलते इ चीनी के स्वस्थ विकल्प बनावेला। दूसरा, एकरा में फ्लेवोनॉइड अवूरी फिनोलिक एसिड जैसन एंटीऑक्सीडेंट के मात्रा ज्यादा होखेला, जवन की उम्र बढ़े, डायबिटीज अवूरी दिल के बीमारी से बचाव में मदद करेला। आगे फायदा इ बाकी एकरा में एंटीबैक्टीरियल एंटी इंफ्लेमेटरी गुण बा, जवन की एकरा के डायबिटीज, अल्सर अवूरी जरे जैसन के ठीक करे में फायदेमंद बनावेला। इतने ना, शोध से पता चलत बा कि शहद के सुखदायक प्रभाव बाकी खांसी के सिरप के मुकाबले निमन होखेला। इ खांसी के दबावे में मदद करेला अवूरी बच्चा अवूरी बड़ दोनों में नींद के गुणवत्ता बढ़ावेला। लेकिन शहद 1 साल से कम उम्र के बच्चा के ना देवे के चाही, काहे कि एकरा से बोटुलिज्म हो सकेला। अंत में एक खराब कोलेस्ट्रॉल के स्तर के कम करके अवूरी शरीर में निमन कोलेस्ट्रॉल के स्तर के बढ़ा के ब्लड प्रेशर के कम करे में मदद करेला।